जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में। और आज के ब्लॉग सुबह शुरुआत होथे संगवारी हो, अभी नहा के आहूँ जस्ट और ब्लॉग के शुरुआत कर देथों करके करत हूँ। और ये ह चलात हे और एला तबीयत खराब हो गई एकर, सर्दी बुखार पकड़ ले हे, सुई दिवा के आइसे सुबह कन। और आज हरे कमच्छर संगवारी हो, हल षष्ठी, तो हल षष्ठी के बहुत बहुत बधाई हो, शुभकामनाएं संगवारी हो। और अभी नहा के आहूँ जस्ट और ब्लॉग के शुरुआत कर देथों बोलथों। ए तरफ ला ला के रखे हूँ फूल ला, दूबी ला, और तैयारी करहूँ। अभी नहीं करे हूँ तैयारी, अभी टाइम हावे, अभी तो 10:15 के आसपास होत हेबे, अभी टाइम हे संगवारी हो। ओ साल एकदम जल्दी जल्दी होए रहिस हे, लगभग ना 12 बजे होकर पहुँच गए रहिन। एकर अभी गड्ढा भी नहीं होए, मतलब सबरी माता कथे ना, वैसी वाला भी नहीं होए हे अभी। त आज के ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और पिछले 2-3 दिन से ब्लॉग ह, 2-3 दिन से नहीं आत, हाँ नहीं आत हवे। अउ का बोलथे, मैं बोले रहे हूँ कि अपन कमच्छर के साड़ी पहली ल दिखलाहूँ ऐसे कहिके, लेकिन मोर साड़ी ह सिला के नहीं आए संगवारी हो। सुबह गे रहे हूँ, मतलब कल मैसेज करिस कि बने नहीं हेवे, कल ही आबे ऐसे कहिके। अउ अभी सुबह कन गे रहे हूँ तब भी बने नहीं है, काबर कि ओकर ब्लाउज ह थोड़ा वर्क वाला है, तो ओकर मशीन के ना सुई मन टूटत हे संगवारी हो, तेकर वजह से लास्ट टाइम सिलहूँ। अगर पहले से सिल जाहूँ, ओकर बाद मशीन ह बिगड़ जाही, तहान दूसरा मन के नहीं सिल सकूँ कहिके। तो मोला लास्ट टाइम सिलही, 10, 10:30 बजे के आसपास भेजवा दूँ बोले सिल के। तो कुछ बोलना चाहेंगे आप? मैं कुछ नहीं बोलना चाहता हूँ, क्या बोलते हैं, बहुत बोलना चाहता हूँ। का? कुछ नहीं, नींद आ रहा है, मैं जाऊँगा। घर जाऊंगा। अच्छा है। नींद आ रहा है, घर जाऊंगा। उन्हें बोले तैसे लागथे। दिमाग काम नहीं कर रहा, चक्कर चक्कर लगा। तो सूत जा, मत जा होटल। साथ में मैं भी? घर जाऊंगा कहीं है। कहाँ गया? घर जाऊंगा बोले। दुकान नहीं हो गया इसका? दुकान नहीं हो गया? ते घर जाऊंगा जी। कहाँ गया? मैं खुद नहीं जानों वीडियो में का बोली संगवारी हो, बताऊँ तो। घर जाऊंगा तो कहाँ गया यार, मैं बुला रही हूँ। तबीयत खराब। दिमाग कहीं और इंतजाम है। और दे दोनों पतरी मन ला लाहे बना के। सेम देख, कल का कहाँ गया? लेन देख ले, मैं तभी बनान गा। जाऊँ होटल में, नींद आते हैं, वो पूरी देर तक खाई चलो, और चक्कर चक्कर लगा। आराम कर। जाबे होटल? कौन जाही का? होटल जाबे? मोर तो पूजा पाठ है आज। मैं तो कथों का जहूँ कहिके, तुम मन का कथो मत जा, नहीं घर देख। जानता आज। तो आज मैं नहीं जा सकूँ, आज मोर काम है। दूसरा दिन कथे तो मैं चल देता हूँ। मैं खुद नहीं जानों का का देना है, का नहीं करना, मैं कभी होटल गेच नहीं हों तो काला जानों। देखा, काम नहीं, देखा, देखा, बंद कर दो। तो चलो संगवारी, आज के ब्लॉग में बने रहो। जे मन चैनल में नवा हो, मन सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, लाइक कर दो और ना प्यारा प्यारा कमेंट भी कर दो। तो चलो आज के ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी 11:30 होत हेवे और मोर तैयारी हो चुके हेवे। अभी ये दे आलता लगात रहूँ पैर में, ये दे ऐसने अलवा जलवा। अब यहू लगा है, दिखला तोर पैर ला, दिखला ना पहले तोर। ये पूरे हर एक फेस पाउडर ला पूरा बिगड़ा है। यहाँ संगवारी हो, मैं लगा हूँ था ना अपना, नहीं, नहीं, नहीं पकड़े के हो ना, नहीं पकड़े, मैं ताला लगा के रखूँ। आलता लगा हूँ, ओकर बाद नेल पेंट लगा हूँ, तन अपनो लगा हूँ कहिके, तो सूखा वाला दे हो, तो नहीं है, नहीं है, एक दूसरा मांगत हे हो। तो तैयारी करें संगवारी हो, मारो। तो एकदम परेशान करथस, ते ह तेल वेल ला खेलथस, एला खेलथस, ओला खेलथस। कोई नहीं है संगवारी हो, मैं हूँ अकेला। ये हा पूजा करे के तैयारी करे हो ना, त ना एकदम काम बिगाड़त ही, लटपट करे हो। एदे करे हो, श्रृंगार हरे, कलश हरे, और एम पूरा सामान है, फूल वूल, बेल पत्ती है संगवारी हो। तो अभी एदे आलता वालता लगा हो, तैयारी करना हो। बस मोर ना जाए के हेवे, ए पास शायद करे है कि नहीं करे हेवे, सबरी माता मतलब बनाथे ना, ओला बना है कि नहीं बना है ते। और आज ना एती यही बाजत हे संगवारी हो, तो ज़्यादा ब्लॉग नहीं बना पात हूँ। अभी चालू नहीं करे, शायद शाम हो जाही तैसे लगथे, शाम हो जाही तैसे लगथे संगवारी हो। तो लाइट वाइट ला बंद कर देथन। और मम्मी गे हे खेत, शायद 2 बजे ही हो, हाँ, 2 बजे के आसपास आही संगवारी हो। तो ज़्यादा ब्लॉग नहीं करो, लेकिन कॉपीराइट आ जाही संगवारी हो। तो आगे ब्लॉग में बने रहो, हम मिलबो सीधा तैयार उयार होके। का आइस पालिश? ते कहाँ रखेस पालिश ला? कहाँ रखेस पालिश ला? हाथ हाथ पिरा गे घलोक। तो चलो संगवारी हो, कौन कौन कमच्छट उपास रहे हो और काकर काकर ए साल फर्स्ट हरे, बताओ संगवारी हो। मोर ना ए साल तीसरा हरे, तीसरा हरे ए साल कमच्छट उपास ह। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो। काय करत हस? ओए! काय करत हस? पालिश ला कैसे करबे? पालिश ला मोर काम मन बाकी है। तो संगवारी हो, तैयार हो गए हन। कैसे लगत है साड़ी हा, कमेंट करके बताओ। अभी लगभग 3 बज गए संगवारी हो। अभी महाराज का तो पता नहीं है, ये ह सो के उठत होगे, सोए नहीं है, मतलब ऐसे ही मोबाइल चलात रहिस हे। और बाबू ह सोए है ना, ओकर वजह से मैं ह मम्मी के रूम में आ हूँ तैयार होए बर। काबर तैयार होते हो उठ जातिस बाबू हा। अरे तैयार करके रखे हूँ मैं हा। अभी महाराज आही ओकर बाद जाबो कर पूजा करे बर। तो दिखाऊँ आप मन ला, बताओ हमर साड़ी कैसे लगत है। अगर फुल हलषष्ठी महारानी की जय, आदिशक्ति भवानी की जय। ओम जय हरा भोले हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले भोलेनाथ महादेव। हर तो संगवारी, फाइनली पूजा पाठ हो गए हे। पूजा पाठ करके आगेन संगवारी हो, पारी बाबू के। पूजा करे बाबू के। बाबू का बर्थडे, बर्थडे। बाबू का बर्थडे, बर्थडे। दिखाओ। पीछू हो बेटा, पीछू कर। पीछू हो। पीछे आ ना, ऐसे पीछे हो, खड़े हो। तो कहाँ गया? ऐसे खड़े हो। 6, 6:15 हो गया। बड़ का कहा कि सुनो से महाराज? खुश रहो। खुश रहा, कना रे मुंडी, कना रे, कना हो, खुश रही, कना हो मुंडी, कना हो। ठीक है, जय हो, कहते जय हो। इधर। चल, मोर मस्त फोटो खींच।